के विरोध करे के सबले आसान तरीका के बारे में मैं आपसे बात करे ल चाहत हूँ। एक बात यह है कि हमर एक ठन दुश्मन है, जो हमर डहार आथे लगातार और बिना रुकाए। आप मन में कतका लोग मन कही कि शैतान ह थोड़किन ज्यादा तकलीफ दे हवय आपके जीवन में? बताओ मोला। खैर, मोला बरस दर बरस गुजर गिस शैतान के बारे में सोचते कि ओकर ऊपर कोनो के अधिकार नहीं है। मैं गिरजा गेंव उ बरस में, फेर मोला कोनो ह नहीं बताइस कि मोर कर अधिकार रहिस कोनो भी। मैं बस सोचे हूँ कि जे भी व्यवस्था करना है करो, अउ मैं ह सीखेल शुरू करेंव आध्यात्मिक लड़ाई के बारे में। अउ ई 70 अउ 80 के शुरुआती दशक के बात है, जब लोग मन कैंप में मीटिंग करत रहिस, अउ अइसने मीटिंग कुल 3 या 4 घंटा तक के होतिस। ओकर बाद त काफी बदलल गे है समय। फेर ई असामान्य बात नहीं रहिस, हफ्ता भर के कैंप मीटिंग होना, दू घांव जाना हर मीटिंग में, जे करीब 3 घंटा के होत रहिस। वहाँ सिर्फ अउ सिर्फ वचन के विस्फोट होत रहिस। लोग मन ला सिर्फ भूख, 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 भूख रहिस परमेश्वर के वचन के प्रति। अउ दुनिया भर के लोग मन पवित्र आत्मा के पास रहिस, अउ ये आत्मा के वरदान के पूरन उत्थान रहिस। अउ ई त आप जानथो कि परमेश्वर अनोखा ढंग ले इतिहास म अलग-अलग समय में अनोखे चीज करत हे। कतेक पुनरुत्थान होए हे, कोनो चीज के पुनरुत्थान करे जायल चाही, फेर नहीं करे गिस। बहरहाल, एक ठन चीज जे हमन ह सुनेन अउ सीखेल शुरू करेन, उ रहिस आध्यात्मिक लड़ाई, कैसे शैतान ऊपर काबू पाना। अउ एक ठन बने खबर ये रहिस, त मैं घलोक शैतान ऊपर चिल्लाल शुरू करेंव, "मैं तोला यीशु के नाम ऊपर चिल्लात हूँ, मोला एकर संग जुड़े नहीं रहना है, ते मोर गोड़ के नीचे हवस, गोड़ के नीचू।" केवल एक ठन समस्या रहिस, मोर हालत में कोनो बदलाव नहीं आए रहिस, सिवाय एकर कि मैं बड़ जोर-जोर ले चिल्लात रहेंव। अउ आखिरकार मैं परमेश्वर ले कहे बर तैयार हो गेंव कि मोर दुश्मन ऊपर अधिकार है। मोला विश्वास है कि मोर मतलब है, मैं दिल में आश्वस्त हो गेंव, जे मैं ह वचन में देखों कि हमन ला मुड़ी होयल चाहे, पूंछ नहीं, ना ऊपर, न नीचू नहीं, हम अगर जीत होयल चाहे, काबर कि विजेता ले ज्यादा होयल चाही, जे दुनिया के तुलना में हमर म ज्यादा है। फेर गाना वाना गाए के अलावा घलोक मैं कुछ करे चाहत रहूं, ओकर अउ शास्त्र वचन के बारे में चाहत रहूं, उ मोर जीवन में उतरे। परमेश्वर मोला सिखाल शुरू करिस अउ आध्यात्मिक लड़ाई कैसे लड़ना है। अउ उ कहिस, "तोला यीशु के ना ऊपर ध्यान देना है, ओकर जीवन के कैसे जीस, ओला शैतान ले ज्यादा परेशानी नहीं रहिस।" रहिस का? मोर मतलब, शैतान ह ओकर पीछा करिस, लबारी बोलिस, हर मोड़ म हराए के कोशिश, लोग मन ला ओकर खिलाफ भड़काइस, अस्वीकार, ओकर करीबी सहयोगी मन ओकर संग धोखा करिस, पतरस द्वारा ओकर परीक्षण के समय परित्याग कर दे गिस। ओला ऐसे बड़ चीज ले गुजरल पड़िस। फेर दिलचस्प बात ई हवय कि ई चीज मन में ओकर कुछु नहीं बिगड़िस। सच्चाई ई है, ई सब चीज ओला हला तक नहीं सकिस। मैं ह एला पढ़े के शुरू करेंव त मैं पाएंव कि ई चीज मन घलोक यीशु शांति ले चलिस। अउ इफिसिया 6 में बाइबल हमन ला बताथे, अपन कवच पहिरना, शांति के जूता ला पहिर के शांति के बात करना। जब आप शांति में रहथो, तो शैतान ला पता नहीं होथे का करे। उ मोक्ष के हेलमेट पहिर के बात करथे, मतलब सही सोचना। अगर शैतान अपन के विचार ला हरा सकथे, तो वो आप ला हर जगह हराही। यीशु परमेश्वर के उपस्थिति म चले गिस, ओह अपन मर्जी ले, अपन आजादी ले कुछ नहीं करे रहिस। फेर ओह हमेशा परमेश्वर ला खोजिस अउ उही करिस, जे परमेश्वर करवायल चाहत रहिस। आध्यात्मिक लड़ाई के विभिन्न पहलू है। फेर मैं आज एक ठन चीज सिखाहूँ अउ न्याय करहूँ। याकूब 4:7 म एक ठन शास्त्र वचन, जेकर उल्लेख प्राय करे जाथे, फेर सच्चाई ई है कि ये अक्सर आधा उल्लेखित होथे। आमतौर म हमन सुनथन, "शैतान ला भगाओ अउ उ भाग जाही", फेर एकर अर्थ नहीं है। एकर अर्थ ई है, यदि हमन एला स्क्रीन ऊपर डाल सकेन, अपन ला परमेश्वर ला समर्पित करव अउ शैतान ला भगावव, उ भाग जाही। त उ दिन जे एक ठन चीज मैं ह सीखें, उ रिहिस, मैं दानव ऊपर चिल्लात रहेंव, फेर कोनो नतीजा नहीं निकलतिस। मैं सबो दिन संभाल सकत रहेंव, यदि मोला अपन अवज्ञा क्षेत्र के पता होतिस कि मैं ओकर पर चिल्ला के ओला नहीं भगा सकत रहेंव, बल्कि ओकर आए बर द्वार खोलत रहेंव चिल्ला चिल्ला के। मैं एक ठन मिसाल देथंव, आप जानथो, गिरजा में कतका नाराज मसीही है, अउ मोर प्रभु, मोर मतलब, मैं कोनो भी शहर में, कोनो भी गिरजा में जा सकथों, जब चाहो। सिखाए बर कड़वाहट ऊपर, असंतोष ऊपर, संघर्ष अउ माफ ना करे ऊपर, अउ अंत में यदि मैं चाहव लोग मन बर प्रार्थना करना, तो मैं कहल चाहूँ, जे अपन दिल ले माफ नहीं कर सकथे, जे बड़ नाराज है, जे में कड़वाहट है, सामने आओ, मैं तुम्हर संग प्रार्थना करहूँ। मोर वादा है, ई मैं कहथों, पाछू 32 बरस ले, तेकर सेती जानथो का कहिथे, मैं वादा करथों कि पूरा गिरजा के 80% ले कम आ जाही एकर ऊपर। आश्चर्य, हमन ला जीत कम मिलथे, हमन ला परमेश्वर के आज्ञा माने ल होही, बिना सोचे कि हमन ला कइसने लगथे। यदि हमन सच म सत्ता म आयल चाहत हो, आप मन में से कतेक सत्ता म आयल चाहत हे, बताओ मोला, बताओ, सच्ची सच्ची बताओ। आप शक्तिशाली बने ल चाहत हो, मोर मतलब आप मुड़ी बनना चाहत हो, पूंछ नहीं। अउ आप सिर्फ परमेश्वर के वादा के उल्लेख नहीं करे ल चाहत हो, बल्कि ओला अपन जीवन में उतारे ल चाहत हो भाई। आप हर उ चीज ऊपर हाथ डाले ल चाहत हो, जेकर से आप ला समृद्धि अउ सफलता मिले। आप चाहत हो देखना प्रार्थना के जवाब। मोला लगथे, हमर में से प्रत्येक म अवज्ञा के क्षेत्र है, मोर में घलोक है। मैं घलोक बतायल चाहूँ कि मोर मतलब निष्ठा अउ मोला यकीन है, आप मन में से बड़ झन इही चीज कही, अउ अगर नहीं कहिथे, त मैं चाहत हूँ आप उ बिंदु पर पहुँचो, जिहाँ आप, मैं आज ईमानदारी ले कह सकथन कि मोर कोनो ज्ञात अवज्ञा मोर जीवन में नहीं है। यदि मैं जानथों कि परमेश्वर मोला दोषी ठहरावत हे कोनो चीज करे या ना करे बर, त मैं ए करथों भाई। काबर? काबर कि मोला परमेश्वर संग काफी अनुभव हो चुके हे कि मोला परमेश्वर के प्रति श्रद्धा मुक्त डर हे। अउ आजकल गिरजा में एकर कमी हे। हव, परमेश्वर हमर मितान हे, हमर सगा हे, फेर परमेश्वर घलोक हे, अउ उ जे कहिथे, उही करथे। अउ हमन ला ओकर कहे पर ध्यान देल चाही, उ करेल चाही, जे उ कहिथे। बाइबल 2 कुरिन्थिया सिखाथे कि हमन परमेश्वर के छवि म बदलथन, महिमा ले महिमा बर। एकर मतलब हमन लगातार बदलथन, लगातार बढ़थन। तेकर सेती अइसे चीज है यकीनन मोर जीवन में, जे मैं गलत करथव, हो सकथव, जेकर मोला एहसास नइ है कि मैं गलत करथव। आप मन में से कतेक सहमत है कि हमर व्यवहार साफ होवत है? कतेक लोग मन ला इही बरस परमेश्वर ह अइसे चीज दिखाए है, जेला बदले के जरूरत रहिस? इही समय पाछू बरस आप ला पता नइ रहिस कि आखिर तोर समस्या का है। ठीक है, तो हमन ओकर बर जिम्मेदार नइ, जेला हमन नइ जानथन। जे जानथन, ओकर बर जिम्मेदार हवन। पतरस कहिथे, मैं अभी तक पूर्णता के जगह तक नइ पहुंचे हवंव, फेर जे एक ठन चीज करथंव, उ हवे मोर आकांक्षा, उ चीज ला भुलाए के जे पाछू है, मैं बढ़थंव, बढ़थंव पूर्णतया डहार। मोला उम्मीद है कि आज जब हमन समाप्ति के बाद इहाँ ले जाबो, त समझ चुके होबो कि जल्दी अउ पूर्ण आज्ञाकारिता परमेश्वर के प्रति बुद्धिमानी अउ बेहद समझदारी के चीज है, जे आप कर सकथव, अउ उ सबले आसान तरीका है शैतान ला भगाए के। जतका हमन आज्ञाकारी होबो, ओतेक कम परेशानी हमन ला शैतान ले होही, अतके कम परेशानी होही। ओ हमर आगू आही। मैं कह सकथों, ओ सफल नहीं होही, जब तक हमन ला परमेश्वर के आज्ञाकारिता में चलथे। तब आप ला पता है कि मैं आज काली के जैसे चुप होवत हों, मैं हफ्ता के अंत में डेजर्ट लेके नहीं आए हों भाई, माफी चाहत हों। जानथो, हमन सबो झन ला मीठा पसंद है, फेर मैं मीठा नहीं लानेन, मैं बड़ अकन मांस लाने हवन अउ सब्जी। सब्जी हमन ला नहीं पसंद है भाई। अउ ई संदेश ऐसे नहीं जेकर बारे में चिल्लाया जाए, ओकर प्रचार करे जाए, फेर बाद में चिल्ला सकथो। जब आपके जीवन के हालात बदले होए, उ समय बेकार का जाए देवत ह भाई, हर समय लड़त होए। मैं कोन ह उ जगह जे हर समय लड़त थक गे है, बताओ, कोई मोला बताओ, लोग मन के एकच मुद्दा। ओकर दुश्मन बर प्रार्थना ना करत होए, जैसे कि बाइबल बताथे, अपन शत्रु मन ला घलोक आशीष देवो, ओला कोसो नहीं, अउ आशीष मतलब ओकर से बने तरह ले बोलो, कोसना हमेशा मतलब बुरा बोलना, ई बड़ा आसान है। परमेश्वर हमन ला जीते के योजना देथे अपन वचन में। हमन कोनो भी हालात में होन, उ हमन ला योजना देथे जीत के। उ कहिथे, जब तुमन ऊपर कोनो दोष लगाथे, दुरुपयोग करथे, चोट देथे, ठीक ले व्यवहार नहीं करथे, निर्दयी है, ओला माफ कर देवो, ओकर बर प्रार्थना करो, ओकर बारे म बुरा झन बोलव, तब मैं तुम्हर जीवन म प्रतिशोध लाहूं, मुआवजा लाहूं, अउ मैं लाहूं पुरस्कार, अउ उ गलती बर भुगतान करहूं, जे तेंह पहिले करे हव। त या तो हमन ला परमेश्वर के जइसे कर सकथन, या अपन जइसे, जे बुनियादी तौर ऊपर गलत तरीका अपन जइसे, अउ काम नहीं करथे वो तरीका, अउ हमन उही के उही बनत रहिथन, अउ उही के उही बाधा सामने आत रहिथे, उही के उही बाधा सामने आत रहिथे, आत रहिथे। काबर? जिद्दीपना। एक झन ताली बजावत हे, मैं सिर्फ ओकर से बात करहूं। बड़ मुश्किल लगथे अपन आप ला परमेश्वर ला समर्पित, पूरा समर्पित करना। एला परमेश्वर के जैसे करो। अब एक चीज मैं आप ला देल चाहत, आज परमेश्वर के आज्ञा मानना अतका आसान कर देही, भले वो मुश्किल होए, अउ शारीरिक तौर पर परमेश्वर के आज्ञा मानना आसान नहीं है। कतेक घाव हमन समझ नहीं पाथन, एकर कोनो मतलब नहीं कि परमेश्वर हमन ला का करे बर कहिथे। मोला इंसान ला काबर माफ कर देल चाही, ओकर बर मोला काबर प्रार्थना करेल चाही? मोर संग ओकर बर्ताव देखव, आप ला परमेश्वर के बात के अलावा कोनो चीज जाने के जरूरत नहीं है। हमन ला नहीं जाने चाहिए। अगर परमेश्वर कहे है तो हमन ला करना है, काबर कि परमेश्वर हमर से ज्यादा होशियार है। अगर वो कहे बर कहथे तो वही काम करे वाले है भाई। चलो भी, मोर तरीका तुम्हर तरीका ले ऊंचा है, मोर विचार ऊंचा है तुम्हर विचार ले। अपन तरीका प्रभु ऊपर छोड़ देव, अब उही एला करही भाई, उही करही। हमन सबो के एक ठन तरीका है, फेर अंत मौत हवय। यीशु ह कहे रिहिस, मैं तरीका हंव, आप देखहू कि ओकर तरीका आप ला गंदगी ले बाहर निकालना है अउ आप ला जीत मिल जाही। हर एक समय में जब आप जीतत हो, काबर कि परमेश्वर ऐसे नहीं जे लबारी बोले, परमेश्वर हर चीज बर आपसे पूछथे, करना है या नहीं करना है, वो आपके बने बर होही। शायद बने महसूस ना होए, ये आसान नहीं होही, फेर लंबा समय में ये आपके बने करही। त हमन व्यापार बद्ध हवन, या त हमन कुछ कामुक करबो, क्षणिक परेशानी ला दूर करे बर परमेश्वर के आज्ञा मानो, जबकि ऊ हमर से कहिथे, करना है या नहीं करना है। अउ तब हमन आज्ञाकारिता के बीज बोथन, अउ अंत में हमन ला मिलथे आनंद अउ धर्म के भरपूर फसल अउ जीत हमर जीवन म। या जे हमन करेल चाहथन, ओला करत रहि के अउ निम्न स्तर के दर्द ला अपन जीवन में हमेशा बर बनाए रख के। दुनिया में सबले डरावना चीज है मोर हिसाब ले, जैसे मैं हूँ वैसने बने रहूं। प्रभु, मोला अकेला झन छोड़ो, मोला दोषी ठहरात रहो, बतात रहिना कि मोर जीवन में बदलाव के कतका जरूरत है। अउ जब मोर जिद्दी दिन आए, प्रभु, मोला अपने बॉक्स में रखबे, अपन आप ला मोर सामने अउ पाछू रखबे, दायां भी अउ बायां भी घलोक। मोला झन छोड़बे, मोला झन छोड़बे प्रभु, जब तक कि मैं आपके बताए रद्दा ऊपर ना चलंव। मैं जानथंव आपके मन म मोर हित है, हमर कुछु भी भला नहीं होही शैतान ऊपर चिल्लाए से। जब हमन गुस्सा अउ परेशानी म होत अउ मन में शांति ना होए, सच्चाई ले नहीं चलत हमन अउ बेईमानी वाले चीज मन ला करथन, भले हमन ला कतको बहाना बनाना होए। मैं आज आपसे कुछ छोट-छोट चीज के बारे में बात करथंव, बहुत बड़ चीज के बारे में बात नहीं करथंव। यदि आप काम में बैठे हो, आपके बॉस के अनुपस्थिति में इंटरनेट में खेलथव, तो आप चोरी करथव। मोला आपसे अइसने बात करे ल पड़थे, काबर कि बाकी लोग मन जे प्रवाह के जइसे करथे, हमन वइसे नहीं कर सकथन। आप अइसे नहीं करथव, तो दोषी महसूस नहीं करत होहू। यदि आप बॉस हो, तो आप चाहत हो कोनो अइसे करे? नहीं चाहत ना? नहीं ना, आप 8 घंटा के भुगतान बर 8 घंटा काम करवाते। आप चाहो कि लोग मन समय में आए, आप चाहो कि ओमन पूरा दिन काम निपटाए, आप नहीं चाहो कि काम के दौरान ओमन अपन व्यक्तिगत फोन निपटाए, आप नहीं चाहो कि पूरा दिन इंटरनेट ऊपर बैठ के अपन इस्तेमाल करे फालतू चीज। तेकर सेती बाइबल कहथे, आप दूसर के काम भी वैसनेच करो जैसे खुद के। जैसे बॉस ला देखे कमरा में आए तो जाके काम करना शुरू करो, नहीं तो आप जाके दूसर काम करो। बड़े बने सलाह मन में से एक ठन मैं आज आप ला दे सकथन जाने बर, परमेश्वर करा जाओ, इंसान के करा नहीं। और जानो कि परमेश्वर ह हमन ला देखथे, हमन का करथन। अउ वो हमेशा सही व्यवहार ला पुरस्कृत करथे। मोर विचार ले सबले महत्वपूर्ण चीज है, जे मैं अपन जीवन में सीखे हूँ रिहिस, परमेश्वर ला अपन हर रोज के साधारण जीवन में लाना, अपन संग ओला बाजार ले जाना, अपन संग ओला अपन काम में ले जाना। अब तो वैसने भी उहाँ रिहिस, फेर मैं ओला वास्तव में असर नहीं डाले ल देत रहेंव। मैं सिर्फ रविवार के चर्च जात रहेंव और बाकी हफ्ता मन मुताबिक जीवन बितात रहेंव। मैं रविवार के चर्च जातेंव और फिर मितान संग जाके उपदेश के बारे में गपशप करतेंव। इही हमन करत रहेन हर समय। हमर लंच के समय के टॉपिक उपदेशक होत रहिस, अउ तब घर जाके दाना ऊपर चीखत रहेंव, "तोला भगावत हों शैतान, तोर मोर ऊपर कोनो अधिकार नहीं है।" चलो, आप मन में से कतको जानथे मैं काकर बारे में बात करथों? मैं परमेश्वर ले कामना करथों, कोनो मोला एकर दूसर पक्ष घलोक बताए, न कि सिखाए वादा के बारे म, चंगा होए के और समृद्धि अउ शैतान के ऊपर काबू पाए के, फिर बताथे दूसर पक्ष। तेकर सेती बने महसूस होए, अभी के अभी आपके तरफदारी करथों। बड़े तरफदारी ई कहिथे, ई कहिके कि अपन आप ला समर्पित कर देव। परमेश्वर ला करे के समर्पण आप ला शक्ति देथे, आसानी ले शैतान ला भगाए के, अउ उ भाग जाही, आसानी ले भाग जाही। आमीन। हजारों हजार ऐसे छोट-छोट क्षेत्र है हमर जीवन में, जेकर हमन उपेक्षा करथन। मैं ई बारे में आपसे आज बात करे नहीं चाहत हों कि परमेश्वर की इच्छा पूरा करो और अफ्रीका जाओ। नहीं एकर बारे में कि परमेश्वर के आवाज सुन के जे कुछ आप करा है, ओला गरीब मन ला दे देव। नहीं, मैं बात करे ल चाहत हों एक ठन ईमानदार दिन बर, एक ईमानदार वेतन बर। मैं बात करे ल चाहत हों स्पीड लिमिट ना तोड़े बर, अपंग के जगह ऊपर पार्किंग ना करे बर। मैं बात करे ल चाहत हों क्रेडिट कार्ड के, ग्रोसरी स्टोर के, ग्रोसरी कार्ट पार्क करे के, चिन्हित जगह ऊपर पार्क करे के बजाय एकर के कोनो दूसर के कार डहार झुक जाओ, ओकर कार ऊपर खरोंच डाल दो भाई। बात करे चाहत हों सेब के अतिरिक्त बैग के, जे आप खरीदे हो घर के सफाई के आपूर्ति संग। जब आप गलियारा में जाते हो, आप ला पता चलथे कि आप ज्यादा खर्च कर डाले हो भाई। हाँ, पता लग गिस मोला। अउ फेर हमन शिकायत करथन ज्यादा कीमत के, हो सकथे ओतेक ज्यादा ना लगे, यदि हमन सब मिलके अपन बखेड़ा ला साफ करब फेर। ओ, मैं आज मजा ले वाले हों भाई, भले आप ला पसंद आए ना आए, मोला मजा आवत हे। हर इंसान, हर विशिष्ट केवल अउ केवल परमेश्वर के आगू रहिथे। परमेश्वर के शांति के अंपायर बने ल देवत हे अपन जीवन में। अब मैं खेल के बड़ दीवानी नहीं हवं, फेर अतका जानथों, अंपायर यदि कहिथे इन त इन है, कहिथे आउट त आउट है। कुल से 3 पारा कहिथे, कुल से 3:15 कहिथे, गलत कहेंव। शांति हमर जीवन म एक ठन अंपायर के रूप में आथे अंतिम निर्णय बर। हर चीज ये सवाल पैदा करथे, त यदि उहाँ शांति है, त आगू प्रेस करे बर ठीक है, यदि शांति नहीं है, त मोला रुके के जरूरत है, ई घलोक जाने के जरूरत नहीं है, घलोक जाने के जरूरत नहीं। काबर? मोला बस रुके के जरूरत है। परमेश्वर हमर नेतृत्व अउ मार्गदर्शन करथे, अउ नेतृत्व के सबले बने तरीका है शांति के जरिए। ये अद्भुत है कि कैसे प्रभु हमर बर अउ हमर डहार ले काम करथे अउ हमर रक्षा घलोक करथे, इहाँ तक कि निराशा ले घलोक, यदि हमन ओकर सुनेन अउ उ करेन जो हमन ला कहिथे। त नेतृत्व करे शांति, समझदारी अउ सामान्य ज्ञान। मूर्खतापूर्ण काम ना करो। मूर्ख कार्यवाही के नतीजा मूर्खता होथे। मैं कहेंव, मूर्ख कार्रवाई के नतीजा मूर्खता होथे। आमीन। हमन ला समझदारी ले काम लेल चाही अपन जीवन में। खुद ला समर्पित कर देव, शैतान ला भगाओ, अउ उ भाग जाही। भजन संहिता 91:11। हमन भजन संहिता 91 ला अपन जीवन ऊपर घोषित करथन, काबर कि अपन दूत ला तोर बर आज्ञा दिही कि जिहाँ कहूँ भी ते जाबे, उ तोर रक्षा करे। खैर, देखथन एकर वास्तविक अर्थ का है। ए रिहिस भई, ये अपन दूत ला तोर ऊपर आज्ञा दिही, जिहाँ कहूँ भी ते जाबे, उ तोर रक्षा करही। का करही? का? तुम्हर सबो तरीका। कौन से? आज्ञाकारिता अउ सेवा, अवज्ञा अउ आलस्य के सबो तरीका। ए नहीं, तेकर सेती हमन जानबूझ के परमेश्वर के अवज्ञा नहीं कर सकथन। मैं जानथों, ये बड़ कठिन है हमर बर कि हमन का करबो यदि मोला अभी के अभी पूछे होतिस कि इहाँ उपस्थित कतका लोग मन के हे, अउ यकीनन लाखों में से कुछ ऊ जे टीवी देखथे दुनिया भर में, यदि मोला पूछे ल होतिस, आप मन में से कतेक अवज्ञा के क्षेत्र जानथे, अपन जीवन में आगू बढ़व। आप हाथ उड़ा सकथव भाई। ठीक है, त देखथव भाई। आप ह मोर मतलब, आप ला पता है कि आपेच उ पवित्र समूह हवे जे चर्च ले बाहिर आए हव। मोर मतलब है, अब सुनो, आप ह छुट्टी लेके इहाँ आए हो परमेश्वर के वचन सुने बर। मोर मतलब, यदि आप ला ई करे बर नइं मिलतिस, त कोती हवस? आप में से कतेक झन ई समझथे कि मैं का कहत हौं भाई? अवज्ञा के ज्ञात क्षेत्र में समझ गए हूँ, मैं वो कर डारे हूँ। अउ एक ठन रद्दा है, जेकर जरिए हमन एक ठन बिंदु ऊपर पहुंच सकथन, फिर एकर एहसास नहीं करबो। नंबर 1, परमेश्वर जब कुछ करे बर कहिथे, तो ओमे हमर भलाई होथे। परमेश्वर हमर से कुछ लेल के कोशिश नहीं करथे, वो केवल हमर मदद के कोशिश करथे। आप समझथो कि नहीं? परमेश्वर जब आपसे कहिथे कि अपन दुश्मन ला माफ कर डारो, त आप कोनो एहसान नहीं करथो। आधा समय तक परवाह नहीं करथे कि आप विक्षिप्त हो या नहीं, वो बाहर जाके समय बिताथे, ओला परवाह नहीं आप परेशान हो। ओला आपकी माफी नहीं चाही और ना ही ओला जरूरत है। जब परमेश्वर माफ करे बर कहिथे, तो माफ करके आप अपन भला करथो। अब आप ला कोनो से नफरत करके हर समय अपन पीड़ा बढ़ाना नहीं है, संघर्ष नहीं करना है, आप आजाद हो सकथो हर चीज करे बर। परमेश्वर तेकर सेती कहिथे कि हमन आजाद हो सकेन भाई, आजाद। आमीन। दान के बारे में परमेश्वर कहिथे, "अपन दसमांश अउ दान गोदाम में लाओ, मैं तुम्हर खातिर शैतान ला भगा देहूं।" हमर पैसा जमा करथन अउ फिर शैतान ला ओला खात देखथन अउ फिर हमन बड़बड़ाथन अउ शिकायत करथन अउ शैतान ला फटकारथन। हमन ला करेल ई चाही कि हमन सब परमेश्वर ऊपर छोड़ देव शुरुआत बर, फिर हमन ओला खाबो नहीं, ना ही वॉशिंग मशीन रिपेयर ऊपर, ना ही कार रिपेयर या टायर के पंक्चर ऊपर। यदि आप परमेश्वर ला कहो दे के रखथन, त परमेश्वर शैतान ओला आपसे दूर ले जाही। सुने हो आप ह मोला? फेर से कहिथों, यदि आप परमेश्वर के कहो दे बर रखथो, त शैतान ओला आपसे दूर ले जाही। एक घाव टीवी के दर्शक मन बर, यदि आप परमेश्वर ला कहो दान ला अपन करा रख देथो, तो शैतान ओला आपसे बहुत दूर ले जाही। दान ऐसे नहीं होत, "ओ परमेश्वर, मोला मोर पैसा दे दो, ओ बड़ मुश्किल है ये हमर जीवन ऊपर।" मैं शैतान ला भगा देहूं तुम्हर खातिर, तुम्हर खातिर खोल दूहूं मैं स्वर्ग के द्वार, अउ आशीष उड़ेल दूहूं तुम्हर ऊपर। अउ फेर उ इहां तक कहिथे, "मोला आजमावव, देखव कि मैं इस क्षेत्र म विश्वास हवय या नहीं।" अभी तक सब जगह के ईसाई ला मिला के बड़ कम प्रतिशत है, बहुत कम प्रतिशत, दसमांश मात्र। अउ अब उम्मीद करत होहूं मैं झपट पढ़ूं। मैं आप ला बता सकथों, सच मोर बर ई आपके पैसा मांगे बर नहीं, मोर मतलब परमेश्वर ह सिद्ध करे दे है साल दर साल दर साल के ऊ हमर देखभाल करही, ऊ अपन आदेश के भुगतान करथे। मोला आशा है आप शामिल होहू, अउ यदि नहीं तो हमर कर लेबो। मोर मुद्दा ई हवय कि यदि आप ई नहीं करथो तो परमेश्वर कहथे तो आप अनदेखा करथो। ओला अनदेखा झन करव। परमेश्वर के आज्ञाकारी होना द्वार है बने जीवन के, जे आप ला मिल सकथे। ई सब ले समझदारी के बात है जे आप कर सकथो, अउ ई सब ले आसान तरीका है शैतान ऊपर विजय पाए के। बाइबल कहिथे, हमन आप ला ओला समर्पित कर देव, शैतान ला रोको अउ भगा देव। हमन नहीं रोक सकथन यदि हमन परमेश्वर ला समर्पित नहीं होबो। मैं चाहूँ कि ई विषय में आप अउ ज्यादा जाने। मैं चाहत हूँ आप जानो कि आप म शैतान ऊपर अधिकार पाए के शक्ति है, आपके आत्मा के शत्रु। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।